ए भैया कने आऊ हो। अरे नहीं भाई। अरे आईपीएल आवित है, बड़ी सबके कॉल आवित है। कॉल आवित है कि कौन आवित है? चश्मा लगा के ऐसे के बैठल हो तू। तो तू अकेला है मर्द है, तू कहां हला? हम तो घरे हली, खाना उना खाएम तब ना आए मैं। तो ये मतलब ऐसे करबा इतना लेट जैसे इतना लेट से हम सब बैठल आपके पूछम भैया से कितना देरी से तो बताबू ना कि कैसे का करबो। ई बार सब लोग के फोन आवित है त कैसे शुरू करबो? शुरू करेला कुछ ई बार एक दिन आज भर। हां ई जो जेकरा लगी शूट करी था उ लोग के मौका दा बोले कि हम इनका करी। देखा परे साल से लोग यह करी था तुम, ठीक ना? हाँ ये लोग इंतजार रहा बहुत है, लेकिन खाली इंतजार करा तुम मोबाइले पर। अच्छा तू लोग एक बार हमनी के कुछ कुछ सुझाव था। बड़ भाई गोर लगी थी, बड़ भाई हाँ छोट भाई सब इनके गोर पड़ी थी। अरे कुछ तो सुझाव था, तो खाली फोन करबा कि काहे ना होई थे, त काहे होवे कैसे होवे कुछ तो बताएबा ना। अरे भैया पेंटवा भी कितवा ना हो। अच्छा छोड़ ना, सब भुला गेले ना। अरे ये लोग भुला ला त हमनी के इतना याद रखे। अच्छा तुम लोग कैसे बात कोची करी थलू जी? बात करी थली कि आज मैच है, आज से आईपीएल स्टार्ट है। हाँ। इतना एक साल के बाद फिर आयल है। अरे भाई आईपीएल एकरा बोलबई ऐसे आईपीएल शुरुआत होला, एक त्योहार है। हाँ। इंडिया का कोरोना में तो त्योहार मनैली ना। मोदी जी के रोजगार है। हाँ। कोरोना काल में सट्टा बाजार है। हम नियो का ऐसे कर आपदा में अवसर वही कही थी कि मोदी जी के रोजगार है। हाँ सट्टा बाजार है। हाँ पूरा तब सब सुना ना ये लोग के थी कर दा कोरोना टेस्ट करवा के आया था। चला था अच्छा आज के मैचवा पर शुरू कर दबू ना। मैच पर चला था आज मैच हवा मुंबई और बेंगलोर में, ठीक ना? तो तू कोहली बन जाऊ। ई की बोलना हां कोहली के प्रशंसा क्या कैसे बोल रहे हैं? कैसे नाम देखला है फेसबुक पर? अच्छा ठीक है जो भी है आप। अरे तो ई तो कोहली बन जती तो हमरा आज बने पड़ते ना कुछ। लोहित लोहित हां मैं तेला है नहीं टॉस करूं तो पहले टॉस करो। टॉस ए मैच रेफरी था, चलिए कौन लेंगे कौन बोलेंगे? तो हम बोलबो। हां भैया अरे बाप बोलेगा। चलो हेड आजो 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 आजो। यस हेड आ लता चला था। अरे तू ठीक से रही हो भैया, तू अनुष्का के मर्दाना है वो। अब कैसे रही? हाँ अब कैसे कि हीरोइन के हाथ मर्दाना तो 107 मिलियन फॉलोअर वाला मैं छवा जीतबो। चल आवा ना बात तो। अच्छा का रणनीति का रहता बतो? रणनीति बताओ। तो जीत के बैटिंग कर करबो। अच्छा जीतबो। ऐसी खाली कह देबो कि जीतबो त जीतबो अच्छे है जे जीतम ना त कैसे जीतबा बताबू ना जी। टीम है हमरा भी। अब मुंबई के रिकॉर्ड पहले मैं इतना जीता तो ओकर फायदा उठाएम ना। हां तो रिकॉर्ड तोर पक्ष में ना। नहीं ऐसे चेन्नई से ही रहा है, बेंगलोर से ना रहा है, ठीक ना? देखा हम हमरे साथ भाई एकदम जो बात है वो एकदम क्लियर करी थू। हमर टीम जो अभी हवा ना एकदम चुस्त तंदुरुस्त एकदम विजय ट्रैक पर हवा। दुरुस्त। हाँ माने तू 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 ना माने एकदम कन्फर्म। का हो कोहली भैया कवार ऑन फायर। मुंबई शुरू 3-4 मैच देखा है पहले ओकर। ऐसे तो लुका के काहे बोलते तू अनुष्का के मर्दाना आप भी तोरा बार-बार याद दिलाए पूरा है। ओकर फायदा हम उठाएम ना रे मर्द ते। कोई फायदा उदा उठे के बात ना है। हां अच्छा तो एगो फैन बीच में एकरा से पूछ लो के जीतई हो? आज तो हम आरसीबी के पक्ष में हुआ। बार भाई गला में इधर ना ओकरा से हमरा का दिक्कत है? अच्छा तो कितना रन जा सके मार बहुत कोहली जी? हां मैं मारबू आज पहला मैच हुआ तो 170-80 तो मारबे करबो कम से कम। आ जाओ मैक्सी आ गई बे हम 210 चेस करेला बैठल यहां त 170-80 पर ऐसी ध्वस्त हो जाता। हम चेस करेला यहां बैठल 210 भैया बोले बोले दो ना भैया के देखिए ना कैसे आज जैसे गर्दा कबाड़। अच्छा कोई तो रिश्ता भी है ना जी दोनों के? एगो शर्मा जी के बेटा है, एगो शर्मा जी के दामाद है। हाँ चले था ना कोई दिक्कत ना है, एकदम ट्रैक पर चले था। लेकिन जीतते के है मुंबई के? इमे पूछे के बात है ये तू के करबा ना हम ये काय काय हो जतबा। हां 9-6 हो जतबा, ये गलत बात ना। अच्छा तो चलो आज जो है ना हल्का फुल्का रहे दहुत ने, ठीक ना? अब बाकी अब मेन काम तू लोग के हवा का का काम है बताओ। कोहली और रोहित दोनों कोई बताओ का करेला है आज? देखा सबसे पहले कि तो तोरा लोग के अगर मगही आईपीएल के बढ़ावे ला हवा, ठीक ना? तो तू लोग सबसे पहले भाई कमेंट करहूँ, यहाँ पहुँचूँ और बताऊँ कि मैंने ये बाजी कुछ नया करी कि वैसी करी कि जैसे चली तो वैसी चले दी, जैसे तू लोग आओ हूँ। कोहली भैया हम तो पहले हूँ, मतलब पहले वीडियो में भी बोल दिले है कि तोरा लोग भी अगर कुछ भी आइडिया है तो बेहिजक बोला। अगर तोरा मन है कि यहाँ ना आवे के वीडियो बना के भेजे के तो वो भेजा, हम सब अपलोड करम तोर वीडियो। वो सब कर तो सके। यही सब बात हवा, तू लोग कमेंट करके थोड़ा मनोबल बढ़ावा, ठीक ना। फैन बहुत लोग हा, व्यू के हिसाब से हमने देखल तो उम्मीद कम है, लेकिन थोड़ा सा लेट होला पर जिस तरह से तू लोग के अलवा है रिस्पॉन्स, मन गदगद हो गए। आ यही कारण है कि देखा आज कोई तैयारी ना हल, ऑफिस बहुत दिन से बंद हल, भैया आलन तो खिसेबो करने की बहुत बुरी जमल है। ऊर्जा एनर्जी तू ही लोग हाँ, ई भाषा में एगो अलग रस है भैया। ई भाषा बहुत दिन इतना दिन बाद हो रही भाई। हाँ, 6 महीना बाद ई रंग में कैमरा के सामने आला पर इतना मजा आयल हमरा कि मत पूछ, लगल कि हाँ फिर से मिल लेली, कोई बिछड़ा हुआ यार से मिल लिए। हाँ, आनंद ही आनंद, आनंद ही आनंद। हाँ। तो फिलहाल ई वीडियो में अपने जुड़ल रहा लोग, सब्सक्राइब भी कर दिया चैनल के, बताओ अपना राय बताओ।